नमो तस् भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स नमो तस् भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स नमो तस् एवं मे सुतं एकं समयं भगवा सावत्र्यं विहरति जेतवने अनाथपिण्डिकस्यारामे अतको अन्यतरा देवता भिक्खन्ताय रत्त्या भिक्खन्तवन्ना केवलकप्पं जेतवनं उपादेत्वायेन भगवतेनुपसङ्कमित्वा भगवन्तम् अभिवादित्वा एकमन्त्रम् अट्टासि एकमन्त्रम् पितर्भूतादेवता भगवन्तम् गाताय अज्जपासि बहुदेवा मनुष्या च मङ्गलानि अचिन्तयो कंक्रमाणा सुत्तानं ब्रूहि मङ्गलमुत्तमम् असेवना च बालानां वन्दितानां च सेवना पूजा च पूजनीयानाम् एतं मङ्गलमुत्तमम् पतिरूपदेशवासो च बुद्धे च कथपुण्यतात् सम्मापनिधि च एतं मङ्गलमुत्तमम् बहुसज्जं च सिक्वं च विनयो च सुशिक्षितो सुभाषिता च या वाचा एतं मङ्गलमुत्तमम् मातापितो उपट्टानं पुत्रदारस्य सङ्गमो अनाकुला च कम्मन्ता एतं मङ्गलमुत्तमम् दानं च धम्मचर्या च ज्ञातकानां च सङ्गमो अनवर्ज्यानि कर्माणि एतं मङ्गलमुत्तमम् आरति विरति पापा मद्यपाना च संयमो अपमादो च धम्मेषु एतं मङ्गलमुत्तमम् गारवो च निवातो च सन्तुष्टि च कृतज्ञता बालेन धम्मश्रवणम् एतं मङ्गलमुत्तमम् कन्ति च सोऽवचस्सता समनानां च दर्शनं बालेन धम्मसागच्छा एतं मङ्गलमुत्तमम् तपो च ब्रह्मचर्या च हरियसच्चानदर्शनं निब्बाणसच्चिकिरिया च एतं मङ्गलमुत्तमम् बुद्धस्य लोकधम्मे चित्तं यस्सनकं गति अशोकं विरजं क्षेमम् एतं मङ्गलमुत्तमम् एतादृशानि तत्त्वानि सब्बद्धमपराजिता सब्बद्धसुद्धिं गच्छन्ति तं तेषां मङ्गलमुत्तमम् एतेन सत्यवद्येन होतु ते जयमङ्गलम् एतेन सत्यवद्येन होतु ते जयमङ्गलम् एतेन सत्यवद्येन होतु ते जयमङ्गलम्
भूतानि समागतानि भुम्मानि वायानि वयन्तरिक्षे सब्बेव भूता सुमना भवन्तु अतो विसक्काच्च सुनन्तु भासितं तस्मै भूतानि सामेत सब्बे मित्रं करोत मानुषिया पजाय दिवाचरन्तोऽचरन्ति बलिन्दस्मै निरक्षत अपमत्तायं किञ्चिवित्तं इदवाउरं वा सग्गे सुहायं रत्नं पनीतं ननो समं अत्ति तथागतेन इदं विबुद्धे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुहस्ति होतो भयं विरागं अमृतं पनीतं जगज्जगासख्यमुनि समाहितो न तेन धम्मेन समत्ति किञ्चिदं विधम्मे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुहस्ति होतो यं बुद्धसेट्टो परिवन्नये शुचिं समाधिमानं परिकञ्जमावो समाधिना तेन समो न विद्यते इदं विधम्मे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुहस्ति होतो ये पुग्गला अष्टशतं वसत्ता चत्वारि एतानि युगानि हन्ति ते दाक्षिणेय्यात् गतस्य तावकाये ते सुदिन्नानि महाफलानि इदं विसङ्गे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुहस्ति होतो ये सोपयुक्ता मनसा दल्लेन निक्कामिनो गौतम शासनं मेदे पत्तिपत्रा अमृतं विगह्य लब्धा मुदानि बुद्धिं भुञ्जमानायनं विसङ्गे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुहस्ति होतो यतीन्द्रकीलो पटविंसितोऽसिया चतुर्विवादेवि असम्प्रकम्पियो ततूपमं सत्पुरुषं वदामि यो अर्यसत्यानि अवेच्च पश्यति इदं विसङ्गे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुहस्ति होतो ये अर्यसत्यानि विभावयन्ति गम्भीरपञ्चेन सुदेशितानि चाविदेहन्ति पुरप्रमत्ता न ते भवन् अष्टमं आदियन्ति इदं विसङ्गे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुहस्ति होतो सहावस्य दर्शन सम्प्रदाय तया सुधम्मा जयिता भवन्ति सक्काय दिट्ठि विजिगिच्छिरञ्जरति लभ्यतं वापि यदर्थि किञ्चिदतो अपाये च विप्रमुक्तो यथा विटाणानि अपभोगातुम् इदं विसङ्गे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुहस्ति होतो किञ्चापि शोकं मं करोति पापकं कायेन वाचा उत चेतसा वा पप्पोऽसो तस्य पठिच्चादाय अपप्रदायितपदस्य उत्था इदं विसङ्गे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुहस्ति होतो वनप्रकुम्भे यथा पुष्सितज्ञे गिम्हानमासे पटमस्मिन् गिम्मे ततोपमं धम्मवरं अदेशै निब्बाणगामिं परमं हिताय इदं विबुद्धे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुहस्ति होतो वरो वरञ्जो वरदो वरावरो अनुत्तरो धम्मवरं अदेशै इदं विबुद्धे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुहस्ति होतो कीनं पुराणं भवं अस्ति सम्भवं विरक्तचित्रायति के भवस्मिन् ते कीन बीजा विरुल्लिच्छन्दानि बन्ति धीराय त्रायं प्रदीपो इदं विसङ्गे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुहस्ति होतो यानि भूतानि समागतानि
සමාගතානි බුම්මානි වායානි වනන්තලික්කේ තථාගතං දේව මනුස්ස පූජිතං බුද්ධං නමස්සාම සුවත්ති හෝතු යානීද භූතානි සමාගතානි බුම්මානි වායානි වනන්තලික්කේ තථාගතං දේව මනුස්ස පූජිතං ධම්මං නමස්සාම සුවත්ති හෝතු යානීද භූතානි සමාගතානි බුම්මානි වායානි වනන්තලික්කේ තථාගතං දේව මනුස්ස පූජිතං සංඝං නමස්සාම සුවත්ති හෝතු ඒතේන සච්ච වජ්ජේන දුක්ඛා උපසමින්තු තේ ඒතේන සච්ච වජ්ජේන භයා උපසමින්තු තේ ඒතේන සච්ච වජ්ජේන රෝගා උපසමින්තු තේ සබ්බීතියෝ විවජ්ජන්තු සබ්බ රෝගෝ විනස්සතු මාතේ භවත්වන්දරායෝ සුඛී දීඝායුකෝ භවතු සබ්බ මංගලං රක්ඛන්තු සබ්බ දේවතා සබ්බ බුද්ධානුභාවේන සදා සොත්ති භවන්තු තේ භවතු සබ්බ මංගලං රක්ඛන්තු සබ්බ දේවතා සබ්බ ධම්මානුභාවේන සදා සොත්ති භවන්තු තේ භවතු සබ්බ මංගලං රක්ඛන්තු සබ්බ දේවතා සබ්බ සංඝානුභාවේන සදා සොත්ති භවන්තු තේ නක්ඛත්තයක්ඛ භූතානං පබග්ගහ නිවාරණා පරිත්‍රස්සානුභාවේන කන්තු තේ සම්මුපද්දවේ නක්ඛත්තයක්ඛ භූතානං පබග්ගහ නිවාරණා පරිත්‍රස්සානුභාවේන කන්තු තේ සම්මුපද්දවේ නක්ඛත්තයක්ඛ භූතානං පබග්ගහ නිවාරණා පරිත්‍රස්සානුභාවේන කන්තු තේ සම්මුපද්දවේ මත්ත කුසලේන යන්තං සන්තං පදං අபிසමිච්ච සක්ඛෝ යෝච සෝජෝච සුවචෝ දස්ස මුදු අනතිමානි සන්තොස්සකෝච සුකරෝච අප්පකිච්චෝච සල්ලෞක වුත්තේ සම්තින්ද්‍රියෝච නිපකෝච අප්පගබ්බෝ කුලේසු අනනුගිද්ධෝ නච බුද්ධං සමාචරේ කිංචේන විඤ්ඤෝ පදේ උපවදේයං සුඛිනෝ වාගේමිනෝ හන්තු සබ්බේ සත්තා භවන්තු සුඛි සත්තා ඒකේ චිපාන භූතත්තේ අසාවාසාවරානවසේ සාදීගාවායේ මාන්තාවා මජ්ජිමාරස්සකානුකතෝලා විට්ඨාවායේ වාද්දිත්තායේ ච දුරේව සංති අවිදුරේ භූතාවා සංභවේසීවා සබ්බේ සත්තා භවන්තු සුඛිතත්තානකරෝ පරම් නිකුබ්බේත නාති මඤ්ඤේත ගත්තදිනං කංචේ ව්‍යාරෝසනා පටිග සංඥානාඤ්ඤ මඤ්ඤස්ස දුක්ඛ මිච්ඡේය මාතා යතානියං පුත්තං ආයුසා ඒක පුත්ත මනුරක්ඛේ වම්පි සබ්බ භූතේසු මාන සම්භාවයේ අපරිමාණං මෙත්තං ච සබ්බ රෝගස්මින් මාන සම්භාවයේ අපරිමාණං උද්ධං මතෝ ච දිව්‍යං ච අසම්බාධං අවේරං අසපත්තං දිත්තං චරං නිසින්නෝ ආසයානෝ ආයාවතස්ස විගතමිද්දෝ ඒතං සතින් අදිත්තේය බ්‍රහ්ම වේදං විහාරං විදමාහෝ දිත්තෙන් ච අනුපගම්ම සීලවාදස්සනේන සම්පන්නෝ කාමේසු විනේය වේදං අයයාතුබ්බසෙයං පුනරේතේන සච්ච වජ්ජේන සුද්ධිතේ හෝතු සබ්බදායේතේන සච්ච වජ්ජේන සුද්ධිතේ හෝතු සබ්බදායේතේන සච්ච වජ්ජේන සුද්ධිතේ හෝතු සබ්බදා සබ්බීතියෝ විවජ්ජන්තු සබ්බ රෝගෝ විනස්සතු මාතේ භවත්වන්දරායෝ සුඛී දීඝායුකෝ භව භවතු
भवतु सब्ब मंगलं रक्षन्तु सब्ब देवता सब्ब बुद्धानुभावेन सदा स्वस्ति भवन्तु ते भवतु सब्ब मंगलं रक्षन्तु सब्ब देवता सब्ब धम्मानुभावेन सदा स्वस्ति भवन्तु ते भवतु सब्ब मंगलं रक्षन्तु सब्ब देवता सब्ब संघानुभावेन सदा स्वस्ति भवन्तु ते नक्कत्तयक्क भूतानं पापग्रहनिवारणा परित्तस्सानुभावेन हन्तु ते समुपद्रवे नक्कत्तयक्क भूतानं पापग्रहनिवारणा परित्तस्सानुभावेन हन्तु ते समुपद्रवे नक्कत्तयक्क भूतानं पापग्रहनिवारणा परित्तस्सानुभावेन हन्तु ते समुपद्रवे